भगवान के वनवास भइला के बाद राजा दशरथ जी के प्राणांत भइल बा। एने भरत जी ममहर से लौट करके आइल बने। जब इस सब बात उनका मालूम चलल ह तब माता कैकेयी के लगे जाके रो रो के वहां के कहत आरे ओ बना जी या बबीनुराम माई के कोई आरे ओ बना जी या बबीनुराम बाबूजी गईले सुरधाम। भरत जी कहतनी कि हे माता कैकेयी तोहरे चलते सब भइल ह। कहतनी राम लखन सिया बन तू बैठवलू बाबूजी गईले सुरधाम। होता प्रातः हम बन के जइबई होता प्रातः हम आर बन के जइबई अयोध्या रही कौनो काम माई के
न कैलू एको काम